आज मैं तुमन ला आठ ठी लिपस्टिक हैक बताहूँ, जो तुमन कभू भी कोई भी टाइम के कमी रही त एला इस्तेमाल कर सकत हा और बहुत अच्छा अच्छा मेकअप लुक क्रिएट कर सकत हा। काबर कि लिपस्टिक ह तो एक गेम चेंजर हो जाथे, है कि नहीं? तो सबले पहली मैं ये वाला लिपस्टिक हैक बतात हूँ। त अगर तुमन लिपस्टिक के स्वॉच करथा, जैसे अगर तुमन कंटेंट क्रिएटर हा, त ऐसे का होथे ना, साइड साइड के मेकअप ह मिटा जाथे। अच्छा, अगर कंटेंट क्रिएटर नहीं भी हा और तुमन कहूँ बाहर जाना है, लिपस्टिक के शेड बस चेंज करना है, त इसने मिटाहा और साइड साइड के है हो जाथे त पाउडर लगा लेवा। लेकिन अगर तुमन बहुत गाढ़ा रंग के लिपस्टिक लगाए हा, ओला मिटाहा, त साइड साइड के है ना कुछ ज्यादा ही मिटा जाथे फाउंडेशन हा। एकर बर का करना है, जो हमर मइला वाला जो ब्यूटी ब्लेंडर है ना, जेला मेकअप करे के बेर इस्तेमाल करे रहे होहा, ओला लेहा और वही ले डैब डैब करके मेकअप ला फिर से मिला लेहा। फिर से पूरा चेहरा के मेकअप करे के जरूरत नहीं है। दूसरा है, ये देखा कतका सुंदर शेड है एकर, कतका सुंदर रंग है, लेकिन ये जो शेड है ना, तेहा मोर चेहरा में बिल्कुल अच्छा नहीं दिखत है, काबर कि मोर चेहरा के कलर थोड़ा गेहुआ टाइप के है। अगर तुमन एकदम फफक ले गोरिया हवा तो तुमन के में बने दिखी, लेकिन अब गलती से ले डाले हव तो एला मैं लिप लाइनर लगा के अपन चेहरा के लायक बना ले हव, है ना। अब लिपस्टिक ला फेंकना तो है नहीं भैया, महंगा आथे लिपस्टिक हा, कोई 10 रुपया में तो मिले नहीं, और 10 रुपया वाला लिपस्टिक हा तो लगाए लायक नहीं रहे भाई। अब देखा, थोड़ा मोटा लाइन बनाए, ओकर बाद देख लेवा, अब दोनों चीज हो गए, अच्छा भी दिखत है और मोर करा जो गलत वाला शेड रहिसे तेला मैं करेक्ट भी कर डाले, है कि नहीं? अब मैं तुमन ला अगला हैक बताहूँ, ठीक है? एला तो तुमन जरूर से ट्राई करिहा और मोला अपन इंस्टाग्राम में डाले के बाद मोला टैग जरूर कर देहा। देखा कतका गाढ़ा शेड है ये जो लिपस्टिक है तेकर। अब एहू ला ऑनलाइन में आने दिखथे, अउ ले लेहा त आने दिखथे, है कि नहीं? अब इतना गाढ़ा शेड बना के, लगा के चुड़ैल बन के तो जाना है नहीं। त मैं का करें, एला लाइनर असन बस लगा लिए, अउ ओकर बाद एमे लगात हूँ हल्का रंग के लिपस्टिक। हल्का मतलब इतना हल्का कि जो गाढ़ा रंग है तेकर से हल्का रहे, और थोड़ा अच्छा से मिला लेवा। तो थोड़ा तुमन के जो गाढ़ा रंग है तेहा अच्छा हो जाही, ज्यादा नहीं है तो ब्रश से मिला लेवा। अब देखा, एक अउ तरीका है, अगर तुमन पूरा गाढ़ा रंग के लिपस्टिक ला लगा लेवा, अगर तुमन करा दूसरा लिपस्टिक हल्का रंग के नहीं है ता, अउ ओकर बाद ऐसे ले लेवा कंसीलर, अउ कंसीलर तुमन के अच्छा गोरिया कलर के होना चाहिए, अउ ओला ऐसे लगा लेवा, ठीक है। सीधा झन लगा लिपस्टिक ऊपर, असन लिपस्टिक हा कंसीलर में ट्रांसफर हो जाही। ऐसे ऐसे हल्का हल्का करके लगा लेवा। अब ये वाला हैक ना, कई झन मन के में अच्छा दिखी और कई झन मन के में थोड़ा सा लिपस्टिक के कलर के ऊपर भी डिपेंड करथे, ठीक। अब देखा, ट्रांसफर प्रूफ लिपस्टिक ला जब तुमन मिटाहा, तो तुमन ला तेल तुल लगा के मिटाए बर पड़ही। ऐसे में आसपास के मेकअप भी खराब हो जाही। तो का करना है, ये जो कान कोड़े के आथे, तेन वाला ले लेना है कॉटन बड, और ओही में तेल लेके ऐसे ऐसे मिटा लेना है। ऐसे का होही, तुमन के लिपस्टिक भी मिटा जाही। ठीक है, थोड़ा सा टाइम लगही, लेकिन सफा मेकअप तो नहीं करे बर पड़ही ना, थोड़ा सा टाइम लगही, लेकिन मिटा जाही। और ओकर ऊपर तुमन अपन दूसरा शेड के लगा लेवा और पार्टी में मजा करा। अब देखा, हीरोइन मन के होठ के लिपस्टिक ह कतका सुंदर दिखथे, एकदम मस्त फूले फूले टाइप के। तेकर बर तुमन ला का करना है, एको ठी एकदम हल्का रंग के, अतना हल्का के हल्काच रहे वाला, ओला लगाना है। और ओकर बाद एकदम गाढ़ा भूरा रंग के लिप लाइनर लेना है और ओकर ऊपर लाइन बना देना है। तुमन के होठ अगर पतला है त थोड़ा लाइन ला बाहर डहर कर लेवा थोड़ा सा। अब अतका म खत्म नहीं होय भाई, रहा थोड़ा सा लिप ग्लॉस लगा लेवा। लिप ग्लॉस नहीं है तो वैसलीन ला लगा लेवा। और देखा, ये हो गए एकदम मस्त पाउटी वाला लिप। लिप ग्लॉस नहीं लगा है ना, तो ओतका तुमन ला अंतर पता नहीं चले। अब देखा, जो बाहिर डहर के विदेश के सेलिब्रिटी है, तेमन के लिपस्टिक करे के तरीका मैं बतात हूँ। सॉरी, एमे तुमन ला लेना है बहुते ज्यादा भूरा रंग के लाइनर। मोर करा नहीं है तो मैं भूरा रंग के काजल ले ले हैं, और फिर हल्का भूरा रंग के लिपस्टिक, ठीक है, दोनों भूरा लेकिन हल्का और गाढ़ा, है ना। ओकर बाद फिर से ग्लॉस लगा लेवा, ग्लॉस नहीं है तो वही वैसलीन ला लगा लेवा। अब देखा कतका बॉलीवुड वर्सेस हॉलीवुड लिपस्टिक के लुक तुमन देख सकत हा, ठीक है। अब हमन अपन पसंद के टिंट बनाबो, जो लिप अउ चीक टिंट आथे ना, तेला ले लेवा, नहीं है तो लिपस्टिक भी ले सकत हा। नीचे डहर आने रंग के लगावा, ऊपर के होठ में आने रंग के ला लगावा, और तहाँ ऐसे दबा दबा के मिला लेवा। ऐसे करे में का होही ना, एक आने शेड बन जाही। और देखा, है ना कमाल के। त ए हैक तुमन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बता दे। और सब मा सबले अच्छा कौन सा लगिस, उहू ला बता दे। अब तुमन कहिहा, "यार, हमन करा तो लिप लाइनर है नहीं, हमन ठहरेन गरीब आदमी।" हर चीज के लिप लाइनर नहीं रहे हमन करा। त तुमन ला का करना है, जो भी तुमन करा गाढ़ा रंग के लिपस्टिक होही ना, तेला ले लेवा, अउ ओकर कोंटा थोड़ा नुकीला रथे, ओही म ले ऐसे लाइन बना लेवा, ठीक है। लिप लाइनर के जरूरत नहीं है। अउ अगर तुमन करा एहू नहीं है, त टूथपिक ले लेके लाइन बना लेवा। अब तुमन सोचे हमन के लिपस्टिक ह खराब हो जाही टूथपिक ले, अरे रे भैया, कै साल ले ओला रखे रहिहा, ओहू तो एक्सपायर हो जाही। लाइनर अच्छा से बन गे। अब एकर बाद तुमन ला जैसना लिपस्टिक लगाना है लगा लेवा। लिक्विड लिपस्टिक लगाए के पहले तुमन ला ध्यान देना रथे, लिक्विड लिपस्टिक कभू भी सीधा झन लगाहा, असन ना एकदम फाटे फाटे होठ दिखाई दे दिही। जो एक्स्ट्रा रथे तेला ऐसे पोंछ लेवा अउ ओकर बाद धीरे धीरे लगावा, ठीक है। ये चीज तुमन ला हमेशा ध्यान रखना है। लिक्विड लिपस्टिक है ना यार, जय बार खोलिहा, जय बार बंद करिहा, ओकर ढक्कन ला सुखात जाथे। ए नाम से अतिरिक्त ला हटा लेहा। अउ बार बार होठ ला चिपे के जरूरत नहीं है। जब तक लिपस्टिक अच्छा से सुखा के सेट झन हो जाए, तब तक होठ ला चिपिहा झन, नहीं त फेर वही चिपके चिपके फटे फटे दिखाई देने लगे। अब मैं एमे लेत हूँ लिप ग्लॉस। अब ये देख लेवा, ये हा मस्त लाल रंग के लिप ग्लॉस है। लिप ग्लॉस ला तुमन कतको बार लेयर लेयर कर लेवा, ओह ओतकेच दिखी। एमा मतलब कलर नहीं आए तुमन के होठ में, है ना, जतका ओकर कलर है ओतके दिखी, मतलब गाढ़ा नहीं होए कलर हा अपन से। अगर तुमन ला लिपस्टिक लगाना पसंद नहीं है, तो इसने कलर वाला लिप ग्लॉस ले लेवा, ओही ला लगा के चल देवा, बहुत अच्छा दिखी अउ होठ भी नहीं फटी। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करके अपन संगवारी मन ला शेयर कर देहा। धन्यवाद। जय जोहार।